जय जोहार संगवारी हो। आज हमर गौरव के दिन छत्तीसगढ़ी राजभाखा दिवस आय। मोर जम्मो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला छत्तीसगढ़ी राजभाखा दिवस के गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। संगवारी हो, राजभाखा दिवस आज हमन एखर सेती मनात हन कि हमर गौरव, हमर छत्तीसगढ़ के अस्मिता और हमर अपनपन के चिन्हारी हरे छत्तीसगढ़ी भाखा ह। आवव, हम सब मिल करके ये प्रण लेवन कि हमन छत्तीसगढ़ी में बोलन, छत्तीसगढ़ी में लिखन, छत्तीसगढ़ी में पढ़ाई घलो करहन। ऐसे हम सब मिल करके शपथ लेवन। मैं विधायक के रूप में आज शपथ लेवत हूँ कि हमर जो लइका मन के पढ़ाई हे, वो छत्तीसगढ़ी भाखा में होए। एखर सेती मैं छत्तीसगढ़ के हमर जो विधानसभा हे, वो विधानसभा में सदन तक के लड़ाई लड़े बर हमेशा तैयार रहिहूँ। तो संगवारी हो, आप सब ला पुनः बहुतेच अकन छत्तीसगढ़ी राजभाखा के बधाई देत हुए आप सब ला जय जोहार कहत हूँ। जय जोहार संगवारी।